नमस्ते प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। तो आज हम बात करे वाला बानी रंजीत सिंह के बारे में। तू लोग रंजीत सिंह के नहीं खलो जानो तो हम बता दी। हई वाला गाना सुनले हो वालो नु पटना से चलता दवहिया रे। तो उहे रंजीत सिंह के गाना आइल बा होली सॉन्ग, जवन एल्बम के नाम बा संभाल द होली। बहुत ही अच्छा गाना लेके आइल बड़न रंजीत सिंह। तो भाई लोग तोहरा लोगन से बता दी ई गाना DRS म्यूजिक पर आ गई बा। वहाँ से भी जाके सुन सकता रहो, जाके सर्च कर लो संभाल द होली। तो भाई लोग तोहरा लोगन से हम बता देता नी भोजपुरी इंडस्ट्री में छोट कलाकार के सपोर्ट कईल हमनी के बहुत जरूरी बा। रंजीत सिंह के होली सॉन्ग बहुत ही अच्छा गाना बा। भाई लोग तू लोग कमेंट करके बताओ लो ई गाना तोहरा लोगन के कैसन लागल हो। बड़ी तो भाई लोग तोहरा लोगन से ई गाना के डिटेल्स बता दी। ई गाना DRS म्यूजिक पर आ गई बा। ई गाना के गईले बड़न रंजीत सिंह, सृष्टि भारती, जौन एल्बम के नाम बा संभाल द होली। ई गाना के लिखले बड़न शुभ दयाल मोहरा जी आ म्यूजिक डायरेक्टर दिले बानी विकास यादव जी। और डायरेक्टर के बात करी तो नाम बा पवन पाल जी। ई एल्बम में काम कैले बड़ी खुशी सिंह। तो भैया लोग ऐसा ही हम अपना वीडियो में नया नया गाना के अपडेट लेके आते रहेनी और तोहरा लोगन से नया गाना के अपडेट बताते रहेनी। तू लोग रंजीत सिंह के फैन बड़ा लो तो ये वीडियो के एगो लाइक कमेंट जरूर कर लो और वीडियो के शेयर कर दो भाई लोग। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग फिर कल मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।